गांव खेड़ी चोपटा के गोल्ड मेडल विजेता राहुल मामले में अब खेड़ी चोपटा की पंचायत मीडिया से रूबरू होते हुए अपना पक्ष रखा है। आइए सुनते हैं ग्राम पंचायत के द्वारा और पूरे ग्रामीणों के द्वारा क्या बताया गया है कि वो आखिर राहुल के स्वागत प्रोग्राम में क्यों शामिल नहीं हुए, क्या कारण रहे। आइए जानते हैं गांव के लोगों के माध्यम से। उनका हाथ जोड़ के अभिनंदन, स्वागत है। और जो यू मामला है गांव का राहुल आला, इस बारे में सभी पत्रकार भाई बुलाए गए हैं, इसी के बारे में इसकी जानकारी देनी है, इसीलिए सारा गांव यहाँ पर इकट्ठा हुआ है। जो गांव के बारे में बात फैलाई जा रही है, मामला मतलब कड़े तै शुरू होया है, आरोप जो लगाण लग रहे हैं। आरोप जो लगाए गए। जो यू मामला है, यू भाई, यू जिम जाम कार यू दुकान कर रहा था, भी ये सामान सा बेचा यू पाउडर पाउडर से, इस बात का यू बॉडी बिल्डिंग वाला यू खेल है, यू खेल रहा है। इसका गाम ती ज्यादा कर इस गेम का कोई पता भी नहीं है भाई, यू के गेम है, इसकी कोई खास नॉलेज भी नहीं थी। लेकिन यू भाई जीत के आया है, इसलिए आया के एक दो 5-10 आगे कहा भी होगा, जीत आया, मेरा मान सम्मान करियो। उस टाइम पे इसका मान सम्मान होने कोन पाया। चलो, किसे को कमी रही है, लेकिन इसकी बस डीजे बंद करवा दिया। ये सारे झूठे और निराधार बात सै। इसी कोई बात नहीं, डीजे वैसे बंद था, ढोल के साथ यू आया था, सारा गांव में यू घूमया भी है। बाकी बात यू झूठ बोल रहा सारी। अच्छा, यू कह सम्मान नहीं करा गांव वाले ने मेरा। एक बात बताओ, सम्मान करना ना करना तो गांव का काम है, इसमें कोई निजी बात थोड़ी है। मैं खेल के आऊं, गांव मेरा करो ना करो, इसमें इसका मतलब यू थोड़ा है मैं गांव की गाली देने लग जाऊं। अच्छा, नरेश भाई, परिवार का न्यू कहना कि भी हमने इतना दुख इस बात का कोनी कि भाई गांव वाले इसमें शामिल कोनी हुए, इस बात का ज्यादा दुख है कि भाई जब जुलूस निकलने लग रहा था तो देख देख के घरां के भीतर बड़ गए गांव वाले। बस बड़ गए होंगे। कुछ लोग ना इस गेम का बारे में कोनी, बहुत से लोग तो नु सोचा हो भाई नहीं ज्ञान नहीं, वो एक आधा आदमी तो कोई गलती कर दी, उसकी सजा सारा गाम ती कुकर भाई। इतने पत्रकार भाई बैठे हो, तो हमें नु बताए दो भाई, एक आदमी सही और सारा गाम गलत हो सका भाई, तो हमें भी गाम में रहनी हो गए। और उसने साबित कर दिया भाई, हमारा सारा गाम गलत। उसकी वाह थू थू करवा दी, हमारा गाम की जुलसी नहीं होनी चाहिए। सारा गाम में तड़का गाम बटला कर दिया, मैं सारे पत्रकार भाई आए जियो, जे सारा गाम में उसनु साबित कर, इसका मतलब तो गाम माड़ा होया, वो भगवान हो गया। और जो उसने जीत के लाया है, लेकिन उसका मतलब यू थोड़ा है, बस सारा गाम ती बुरा भला कहने लग जाएगा। यू कौन सा उसका फर्ज था भाई? और नु कहा मेरी बेइज्जती होगी, अरे सारा गाम की बेइज्जती करी, इसकी भरपाई कड़े कर देगा वो, कर देगा किसको भरपाई इसकी? तो क्रिया की प्रतिक्रिया है ना, मान लो उस वाला गुस्सा तो बाद में उठा है, पहले तो जब उसका छो तो इस बात का होया नहीं, कोई गाम राम शामिल कोनी होया जुलूस में, उसने तो प्रतिक्रिया बाद में दी है। प्रतिक्रिया का मतलब यू थोड़ा है, भाई, सारा गाम ती गाल बक लो। भाई, मन निजी तौर पर मन्ने गाल बक लो, नरेश था, वो कोनी आया, चलो मैं कोन गया, मेरे ती गाल बको, इसका मतलब यू थोड़ा है, मेरे बाबू ती बेरा ही नहीं, उसती भी गाल बकने लग जाएगा। इसकी छुट्टी ऐसा लसा सके उसके पास। अब वो गेम जीता जब सारा गाम तो काटेगा वो। तो नरेश भाई, जब वो बाय नेम बताने लगे, फिर क्या करोगे आप लोग? बाय नेम करने लग गया जो उसका, या तो जब बाय नेम का मतलब यू कोनी भाई उसकी सजा दो। इब आपने मैं न्योंदा दिया है ब्याह में, भाई यू मेरा न्योंदा देने का काम है, आना ना आना आपका काम था, नहीं भी आओ आप, मैं इसका मतलब आप गाली देने लग जाऊंगा, या तो कोई जरूरी कोनी होगी। एक बात बताओ आप कि गांव वो कह है कि हमारी कुर्सी खाली पड़ी रही, हमने लाडू ले रखे थे, लाडू भी धरे रहे, लेकिन कोई गांव राम का आया नहीं। इसके पीछे कोई कारण था कि गांव राम सम्मान ना कर गया, क्यों ना गया? गाम राम थी पहले तो ये कहने लगे, जो इसका यही है, इसका परिवार में ले ले अपना डूमा घर है 30-40, और पांच ये भाई हैं, इसके खुद के चाचा ताऊ भी कोनी आए, और फिर इसके जो डूम बरादरी के ना को हो आया भाई, इस करके गांव ने भी कैमरा नहीं पता लग गया हो। जो इसका परिवार थी पहले जरूरत होगी, ब्याह में पहले कौन बड़ेगा, पहले परिवार होंदा होगा, गांव तो पाछा होंदा होगा, लेकिन परिवार थी तो इसकी कुछ नहीं कहा, इसकी सारा गाम थी गाल बकनी शुरू कर दी भाई। इसका परिवार साथ होंदा, कुणबा होंदा और पड़ोसी होंदे, फिर भी गाम थी नहीं लगता जो कंधा। इसकी तो बस घर क्या, इसके घर क्या थी कहो भाई, इसकी कमी रही है तो चाहे इसमें कमी हो गई, इसके घर के नहीं आए। गांव के प्रति पहले कोई व्यवहार में कोई उसमें राहुल में या इसका बड़ा भाई है जैकी है जो, या इस जो पूरा परिवार है राहुल का, उसका नेचर किसा रहा गांव के लिए? देख, इसका भाई का तो आपसरी में विवाद भी होया पाछा है। इनका नेचर, गांव का बारे में इनका नेचर मामन के अंदर बुरा है, लेकिन जो घटना इसकी करी है, इसका बुरा यू कुछ नहीं कर सकता। इससे पहले तो ठीक हो। इसका नेचर ठीक था, नेचर में मामन इसका एक तो इसका पड़ोस कोनी, कौन का अरे फलाना किसा है, बोले अब मतलब नहीं पड़ा, एक नंबर का है, इसका मतलब ही नहीं पड़ा जो बस सारे अच्छे हैं, मतलब पड़ा तो इसकी करे दिया काम। नरेश भाई, आज पूरा गांव राम इकट्ठा हो रहा है, तो कोई ऐसा कदम उठाओ जिससे कि 36 बिरादरी भाईचारा कायम रहे, गिले शिकवे दूर हो जाए। मान ले चलो छोटी मोटी उकचुक हो भी गई, तो इसको दूर करने का कोई प्रयास करेगा? दूर करण का प्रयास तो इसती करना चाहिए जिसती गलती करी है। इतनी बड़ा, चल 2-3 दिन हो गए, वो होगी थी चल गलती, गाम ने आप नू कह दो इसती नू कर दिया। 10,000 जनसंख्या का गाम है ये, एक आदमी भी इसका घर जाके इसती नू कणिया कोनी होया, अक भाई तू क्यों गलत कर रहा है गाम में? इस गाम बरगा शांति प्रिय गाम और शांति बनाए रखने वाला गाम नहीं मिलेगा कड़िया भी। जो सोशल मीडिया पे यो फैलाया जा रहा है कि यो परिवार घर छोड़ के जाण लग रहा, पाछले 2 दिन तो सोशल मीडिया पर बहुत सारे साथियां ने चैनल पर डाली है, जो उसकी कितनी सच्चाई है? ये चैनल वाले नहीं भाई, आपणी वीडियो चलाण खातर है और इनती आपणे व्यू प्राप्त करण खातर है, पीसे कमाण खातर है, तो इस राहुल ने काम करया है और वो इन चैनल ने करया है। एक तरफा सुन के और इनती फैसला डिसीजन ले लिया। ये पत्रकार सारी पत्रकारिता करते होंगे, इनती तो इतना तो पता होना चाहिए। अब एक आदमी सारा गाम तो गलत ठहराण लग रहा है, के सारा गाम गलत होगा? बस सारा गाम की राय तो लेणी थी, कड़िया तो जाके पूछणा था। अब यू सही सै, यू गाम सही सै, अरे बस यू सही है, फिर गाम में इतनी रहना चाहिए, यू क्यों लिकड़ के जा भाई? यू सही है नहीं, पर बुरा तो गाम है, यू रह जाएगा और गाम बिक जाएगा। हैं? मामे बिक जाएंगे, यू रह जाएगा रे। यू तो भगवान है भाई, इसती तो एक लेंगे ये बरले भाई, और बरले भाई यहाँ खोट कोनी भाई, इनती तो पता ही नहीं इस बात का। भाई, सच्चे दिल से एक बात बताओ, चलो अचीवमेंट छोटी है कि बड़ी है, यो मेडल ओलंपिक का है कि यो दिल्ली वाला गेम का है, इस बात की तो हमने खुशी कितनी है? भाई, you game नहीं, क्या का भी, यू जो पदक लिया है, यू है प्राइवेट सौदा। और इसकी खुशी तो या थी भाई, इतनी तो थी खुशी। भाई किसा भी है, बुराई तो बच रहा था, अच्छे काम था, भाई खेल तो रहा था, लेकिन आज इतनी नफरत है भाई इस भाई तै, मन्ने तो निजी तौर पर कहूँ मैं, भाई जिस चीज की सारा गाम सराह दिया नहीं, ये म्हारा ना तो you medal काम करा, और ना हमें इसकी देख के राजी भाई, हकीकत है या। सम्मानित करने खातर बुलाया भी, जिसमें बाराघाट के प्रधान युद्धवीर नंबरदार जो मौके के सरपंच, पूर्व सरपंच सुरेश शर्मा। हाँ, सुरेश। भाई वहाँ कह रहे थे कि हमने बुलाया था, घरां जाके इसके बोल के आए थे सुरेश जी के परशुराम जयंती पे जी, और आज ये सुनन में आई कि वो नहीं आए। और कौन, और नहीं जाओगा भाई, उसका अहंकार इतना बढ़ गया जो सोशल मीडिया पे उसी चीज से रुपये कमाण खातर you game करया था। यू कह का इसका बाबू, बोले मन्ने पीसे कोन चाहते, मान सम्मान चाहिए। अरे मान सम्मान चाहिए तन्ने, तेरा छोरा ती 100 का दे दे, उसकी गोजी में घाल दो, तेरा माला घाल दे, वा गोजी में, तन्ने उल्टी कोन दे भाई किसे भाई की? भाई मैं मान सम्मान का भूखा हूँ, पीसे भूखा कोनी। इसकी दे किसकी उल्टी? देखो इसकी को इसका माला घाल देना है। सुरेश सरपंच। और सुरेश सरपंच ना आज भी मान सम्मान खातर इसका गया, इसकी के गाम की राखी भाई, यो कितना बढ़िया बालक होया, इसका अंदाजा तो पत्रकार भाई भी लगा सका है। बस गाम के मौजूद आदमी इसकी बुलाण गए, इसकी सम्मानित करने खातर, लेकिन इसकी फिर भी गाम के को राखी। इसका तो अहंकार है भाई। सोनीपत भी गया। यो भी गया, यो पर रुपये जान लेने जा रहा था भाई, पत्रकार भाई था, एक बिन्नी बिन्नी था भाई म्हारा है, पत्रकार आड़े वो भी गायब हो। ओ हर गल्ला ले जाके वीडियो बना के रो रो रुपये लेने जा रहा था भाई। इसकी धन की जरूरत है, सामान की जरूरत कोनी। सामान की जरूरत होंदी नु कर भाई, थोड़ा तो तड़का दूंगा, आज मेरा गाम मेरा मान सम्मान करा, मैं आड़े रहूंगा, फिर इसकी जरूरत तो कोनी। कल दिया था सम्मानित करने का। कल एक, आज क्या बात थी वाह? आज, हाँ, कल दिया था, कल इसको कहा गया था, लेकिन आज ये चला गया। हाँ, सोनीपत चला गया। अरे यू सारा काम पीसे कमाणा का खेल है भाई यू, चाहे सोशल मीडिया वाला कमा रहा हो इसके थ्रू, और चाहे यू खुद कमा रहा हो, इस तै न्यारा कुछ कोनी। और गाम ना भाई, सारा गाम तड़का बटला कर दे, जे गाम में खोट लगा नहीं, यू तो रह जाएगा इस गाम में भाई, और गाम लिकड़ जाएगा। ऐसा करण आली नौबत कर दी भाई। जिस आदमी थी म्हारा गाम का बारे में नू भी नहीं बेरा, लोकेशन का भी यू कड़ा है, वो आदमी भी हमने गाल बकण लग रहा है, इस तै बुरा और ये म्हारा गला करे भी केगा। अरे यू कहेगा हिंदू मैं, इसका प्रूफ दे दें भाई। तड़का सारे पत्रकार भाई आ जियो, इनकी, इसका ताऊ ने दरगाह बना रखी है, शामी इसका घर का है, और इनकी कब्र दिखाई दूंगा। और आज लगी इनकी को शमशान घाट में जद को फूक्या हो, उस बात का सबूत दे देंगे। और तड़का आ जियो। चलो, वो तो कोई तो इसकी कही है भाई, जाति धर्म की बात है। नरेश भाई, वो न्यू कह बोलिया, मेरी छात के ऊपर भोला और फिर भी गाम में रोला। हाँ भाई, भाई, अरे सोनू भाई, मन्ने तो अमिताभ बच्चन अजमेर में चादर चढ़ांदा देख्या, मुसलमान हो गया भाई वो। हो गया के? अरे यह बात कहो, यू मुसलमान है, बस भोला छापना तो हिंदू कोनी होंदा, हिंदू तो हिंदू है। और दूसरी बात भाई, इसती मुद्दा बनाया हुआ धर्म का। हाँ जी, हाँ जी। भाई, पत्रकारां तै तो मैं भी विनती करूँ, हाथ जोड़ के ना, भाई, आप एक पक्ष की बात सुन के, सारी गलत थी भाई उनकी, अपने व्यू बढ़ाने का चक्कर में गाम ने भाज भाज गाली दें थे, पूरा जोर लगा लगा के पैंट में लिकड़न नहीं रहे थे। सुन लो रे, सुन लो रे, क्या सुन लिया भाई, म्हारी सुन ले। एक आदमी तो सुन ली, माँ में भी सुनाते बैठे थे, गांव का सरपंच था। किसी की बात नहीं भाई, नहीं आया। नहीं आया भाई। हाँ? उससे अलग कोई नहीं। किसे को नहीं आया भाई। सिर्फ उसका घर में, उसका परिवार तै बात हुई। हाँ। पत्रकार किसे धोरै नहीं गया भाई, सिर्फ उनके घर आवैं थे, सीधे जावैं थे। उनके घर 32 हैं नजदीक के लागे, उनके धोरै भी जाके पूछा रै, बता मन्नै गाम कितना परेशान करा है, किसे भाई ने परेशान करा मैं? कोई नहीं किसी ने परेशान करता भाई। मेरा गाम का भाईचारा बरगा तो अपने गुआंढां में, पूरा हरियाणा में भाईचारा कोनी। किसान आंदोलन 2020-21 में सारा 36 जात का भाईचारा, चंदा भी दिया करदे, गल्ला भी जाया करदे, सारी 36 जात की ओड़ बारी लाग्या करदी, दिल्ली बैठ्या करदे। फिर मेरे पर मुसीबत पड़ गई, मेरे ऊपर सारा गाम टूट के पड़ा था। एक भाई कश्यप समाज तै था, उस पर मुसीबत पड़ गई थी, सारा समाज उसका गल्ला खड़ा था। और एक भाई की आज फोन आ रहा था, उसका बीमारी की शिकायत से थोड़ी दिक्कत ज़्यादा है, और बोले इसका परेशानी है पंडित जी, मतलब 5-10 आदमियां धोरै फोन करे, और नू कहा मैं इसका इलाज करवा दूंगा, नू कहा मैं इसका इलाज करा दूंगा। म्हारा जाति पाति का कीड़ा ये फैला रहे हैं जो रुपया चक्कर में। और इस गाम राम तै बड़ा रुपया होंदा ही कोनी भाई, ये तेरा वहम है। कितने कमा लिए, इस गाम राम तै बड़ा ना तो रुपया होंदा और ना इज्जत होंदी। और इज्जत कमाई जा है, मांगी कोनी जांदी, ना छीनी जांदी। और आप कहो थे भाई साहब, पूछैं थे नी धर्मू, भाई गाम ने के करया? गाम ने इसका धोरै मौजूद सरपंच, पूर्व सरपंच भेज्या भाई, बस सरपंच साहब आप जाके आओ, आप इनके पड़ोसी हो, और आप उनकी कह के आओ, बस आपका पूरा मान सम्मान करांगे। मेरी सरपंच साहब के लिए बात हुई थी परसों, मैं बोला, सरपंच साहब आप क्यों कोनी गए? बोला, पंडित जी मैं अम्बाला तै निकल लिया था, चंडीगढ़ जाण लग रहा था, लेकिन मैंने उसे टाइम नहीं इनका फोन कटते, जस्सी एमएलए साहब हैं, उन धोरै फोन करया, अब हमारे गाम में नू नू भाई मेडल लेके आ रहा है और उसके बारे में के करां? तो जस्सी का भी यो संदेश था, भाई आपे एक दिन का टाइम लेके और बढ़िया प्रोग्राम कर द्यांगे इसका। सारा गाम की या राय थी, भाई इसका बढ़िया प्रोग्राम करांगे। लेकिन यो तो नू कह था, ओड़े खड़े पाओ मामा ना, ओड़े कुकर खड़े पाओ, म्हारे गुंठे तो कुया तो म्हारे गुंठे लुआण लाग जे हैं, दाणे तो ही म्हारे बिक नहीं रहे, तूड़ी म्हारे खेतां में पड़ी है, राम म्हारे ऊपर गरजण लाग रहा है। मामा इसका धोरै जाओ, म्हारे दाणे संभाला। फिर कह दिया था, एक बार दाणे तूड़ी मामे इकट्ठी कर लिया, मामे तेरा पूरा मान सम्मान करांगे। जमींदार में भी दो पीसे भी हो जाए रे, जे पीसा भूखा था नहीं, पीसा तेरे फेर रोंदा, ओ गाम राम भी दे दिया रे। तो सारी गलत बात समझ भाई की। फिर समाधान क्यों करो, गाम में क्यों करे? समाधान करण खातर तो भाई, समाधान करण खातर, समाधान का बारा में तो आज बुलाया था, लेकिन उती नू बेरा था भाई ये 500 दे देंगे, 1000 दे, 2000 दे देंगे, लेकिन और रुपया चक्कर में सोनीपत भाज गया भाई, भाई ओड़ै घणे मिलेंगे तने। तो इसका मतलब रुपया में गाम ना ओकर रह के और रुपये सर्वोपरि हो गए। गाम आशीर्वाद भी दे और 36 जात के भाईचारे कट्ठे हो रहे थे, परशुराम जयंती मनावां थे। नू कह दिया नहीं, बस जाति पाति है, म्हारा परशुराम जयंती मनावां थे पंडितां मंदिर में। पंडित मंदिर सारे पंडितां के हैं, लेकिन म्हारा तो हो रहा है, कहते पंडितां मंदिर है। उसमें सारी 36 जात कट्ठी हो रही थी, उसी मनावां रे भाई गैल बात करां रे, म्हारे गैल करदा तो कोनी, सोनीपत भाज गया। लो भाई। नाम बता दो। कृष्ण पुनिया। कृष्ण पुनिया, मिस्त्री हूँ भाई। धर्म पत्रकार भाई साहब, सवाल यू है, वो भाई न्यू कहा भाई मेरा मान सम्मान कोनी करया। मान सम्मान उसका हमने 5 साल, 4 साल पहले भी करया था। हम इस बात का जवाब दे देंगे, बहुत बढ़िया करया, सही रहा। उसका हो गया भाई अहंकार। उसके जो चाचे ताऊ हैं, इसका दादा गए हैं पाँच सै, उसका दादा गए हैं पाँच सै। भाई सबसे पहले तो 10-12 इसका भाई हो गए हैं पांचां के, तो बहुत बड़ा कुणबा हो गया, इनका परिवार हो गया। सबसे पहले तो वे आने चाहिए थे। फिर दूसरी बात, म्हारा जितने भी मरासियां घर हैं नी, भाई ठीक है भाई, जमीन तो है कोनी, भाई अपना काम चला रहे हैं, छोटी मोटी नौकरी कर करके। भाई किसी का नहीं जुगाड़ तो भाई अपनी किसी ने लड़की ब्याहनी है, कोई खर्च काढ़ना है, गाम राम कानी में आवे भी हैं भाई, हेल्प मांगे है और गाम राम हेल्प करे भी है और कर भी रखी है भाई। इस बात का भी जवाब देने में तैयार हाँ। म्हारा ही पाछे एक लीलड़ मिरासी है, ने बोल्या, मैं मिस्त्री, मैंने कदे नहीं किमे मांग्या गाम पे। बोल्या, मैं आज तेरे ते छोरी का ब्याह आस करूँ हूँ, मैं बोल कर ले, के मांग ले, मेरे तो न्यू था बच्चा, you new कहियो, फ्रिज कूलर दे दे, मान ला लिख ले, उसे का हाथ में कापी पेन, बोल्या, अब 500 रुपये मन्ने नगद दे दिए। इब खामखाई झूठा दोष लावा, वो भी गलत है। जो और भी इसकी कह रहा है, हथेली पे सरसम हरी करण की कोशिश करी है, इसकी है तो या बहुत बड़ी साजिश किमे गेम पावेगा। ठीक है, यू जीत के आ गया, इसकी के खेल्या के ना खेल्या है। न्यू तो किमे गाम ने देख्या कोनी, जुकर लाइव कबड्डी के खेल देखा भाई, रितु सोता जीत गई। अच्छा, दूसरी बात, इतनी जे गेम करना था नी, इतनी 7-8 साल तक you gym कर रहा है। फिर एक और जिम है हमारा, दो जिम होगी, 15-20 बालक इसका जिम में काम करे है। और इसका जो जिम में काम करके चले गए, 100-150 बालकां का इसका सर्कल भी होगा। और जो एक और म्हारा बहुत बड़ी जिम है, उसमें भी 100-150 बालक काम करे हैं, जिम मारे हैं। तो इसका सबसे पहले तो उन बालकां तै मिलके अंदर अपना भाई गेम चालू करना था, भाई मैं जीत आया। और सबसे पहले तो इसकी उनके गेल्यां जाण है। इब रितु सोहता आ रही थी, चौगरदे तै छोरियां की, मतलब गुआंढां के सब तै गाड़ी भर भर के आ रही थी। तो उसने खुद ने भी तो ज्ञान था, तेरा मान सम्मान कुकर होगा। इती के बेरा, इती तो गट दे ही उतरदा है अपना गाड़ी में था, और गाड़ी मंगा के अंदर उसके ऊपर बैठ के डीजे आगा आगा ले लिया, गाले गाले ले लिया। ये भी जो इसती कह्या है, पांच माणसां ने कह्या, 10 माणसां ने कह्या है, ठीक है, इनती फोन कर दिया। एक टाइम 10 माणस नहीं आण पावनी, सारा गाम का इसमें के खोट है भाई? नरेश भाई, कृष्ण भाई, इन सारी बातां में मैं देखो एक कड़वा सवाल पूछूं, मेरा इस बात के पीछे यो मकसद भी कोनी है भाई कोई जातिवाद फैलाना। ना, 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 जातिवाद तो है ही नहीं हमारे गांव में। हिंदू मुस्लिम करना भी मकसद कोनी। बिल्कुल। लेकिन मैं इस सवाल ने थोड़ा पुख्ता करना चाहूँ कि गांव के कुछ लोग तो न्यू कहवैं हैं कि भाई राहुल और इसका परिवार मुस्लिम है, कोई वो खुद ये दावा करें कि भाई हम हिंदू हाँ। देखो, हिंदू और मुस्लिम होना कोई बात कोनी होती। देखो, लेकिन छुपाना गलत बात है। छुपाना, देखो, हाँ। भाई साहब, जे यू खुद आपका धर्म न बदल रहा है नी, हाँ। तो भाई देख, म्हारा इसमें 36 बिरादरी में म्हारा कोई आंट नहीं लगती, ठीक है? यू ठीक रहो, म्हारे इतनी तो सबसे पहले यू कदम उठाए, यू गाम घटिया है, यू गाम ऐसे है, वैसे है, मतलब, हैं? म्हारे तो ये चुभ री है, गाम ने इसका न्यू तो बता दे, म्हैस खोल ली, के कर दिया गाम ने? ठीक है, यू आण को नहीं पाया, इतनी लाडू बांट दिए, इतनी ओड़ै तै आके ना एक बार घर आया जर सीधा, या तो इसी बात कोनी थी भाई, यू वापसी नहीं जा सकता। गाम राम ने बटला कर ले रे, भाई मेरा छोरा भाई न्यू न्यू जीत के आ रहा है इसका पिताजी, और फिर गाम राम नाटै था, फिर तो इसका पिताजी ने गाम राम उल्टे सवाल देवै नी, यू 100 पर भूंडा मुंह करो। इतनी तो एक बार या अपना हथेली पे सरसम हरी करके अंदर गद्दे ही सोशल मीडिया पे सौदा गेर दिया, भाई गाम ने मेरे गेल न्यू न्यू करी, गाम ने मेरे गेल न्यू न्यू करी। गाम ने के बेरा था यू एकदम ये कदम उठावेगा। इतनी एक दो की राय तो लेनी थी। तो इनके समाज के जो लोग हैं, वैसे तो देखो पूरा 36 बिरादरी भाईचारा समाज भाई साहब, लेकिन इनके जो कुणबे के जो लोग हैं, हाँ, हाँ। वे क्या कह रहे हैं? कुणबे के लोग यह कह रहे हैं, बम हमने बेरा ही कोन था। एक लीलड़ मिरासी मेरी उससे बात हुई थी, न्यू बोल्या भाई हमने तो बेरा ही फोनां में पट्या है। अर बोल्या बस दुख होया म्हारे। अर फिर बोल्या दोबारा जे उसकी गाली गलौच भी जो भी कहना था गाम राम के बारे में, बस म्हारे मिरासियां के 30-35 घर है, हमने कह लेंदा, बस म्हामे उठ लेंदे। इतनी तो यार बोल्या म्हामे कोनी किसे कानी बोलण जोगे छोड़े, किसे कानी लखाण जोगे छोड़े भाई। हैं, हमें के जवाब देवांगे गाम ने? एक दूसरी बात भाई, इसा मिरासियां का यू एक कल्ला घर कोनी भाई, 36 बिरादरी में एक मिरासियां घर है, 30-32 घर हैं भाई। सबसे पहले तो यू परिवार तो एंटी हो रहा है, परिवार तो एंटी हो रहा है और गाम पर दोष डाल रहा है भाई साहब, ये बात है। जैसे डीजे की बात है तो आमतौर पर भी पूरे गांव में डीजे बैन है या फिर इसे के प्रोग्राम में डीजे बैन है? म्हारा भाई तकरीबन डीजे बंद है, म्हामे डीजे नहीं, नहीं, म्हारा ब्याह शादी में कोई डीजे नहीं बजता। एक जगह बाजता था। हाँ, म्हारा पहले तो, म्हारा एक बार तो बूफर तक भी बंद थे। फिर लेकिन गाम राम रुक्या कोनी करता, कोई छोटा बच्चा बजाए दे, कोई बड़ा बजाए दे, कोई टीवी की आवाज ज्यादा कर दे, तो गाम ने यू फैसला कर दिया, भाई गाम में बैर विरोध बजेगा। भाई आपका विवाह शादी में भाई खुशी वास्ते स्टेज प्रोग्राम कर लिया करो, या बात हुई थी बस। हाँ जी। मीडिया वाले भी हो सका भाई, कोई ऐसा राहुल तो भी ऐसा राहुल तो है। के लास्ट में मैसेज? लास्ट में भाई गाम की तरफ तो यो भाई, उसी गाम तई कह्या है नी, तो भाई गाम पै माफी मांगा अपना 36 बिरादरी ना, भाईचारा ने बटला करके ना, अर गाम की सहमति है, उस तो हमने कोई बैर विरोध नहीं, बहुत बढ़िया भाई है भाई। और उस पर जे गलती हुई है वो माफी मांगा, और जे म्हारे पे गलती हुई होगी, हम माफी मांगने में तैयार। तो जैसा कि आपने सुना, गांव वालों का कहना है कि उसे पहले इस बात से अवगत नहीं करवाया गया और राहुल के पिताजी का ये कहना है कि मैंने घर घर जाके लोगों को बताया था। अगर गांव वालों को इसका स्वागत बाद में करना था तो राहुल के पिताजी जब घर घर बताने के लिए गए तो गांव वालों को ये जरूर बताना चाहिए था कि हम इसका स्वागत बाद में निश्चित समय में करेंगे। तो कहीं ना कहीं दोनों तरफ से ही इस बात को क्लियर नहीं किया जा सकता कि आखिर गांव वालों के बीच में और राहुल के परिवार के बीच में क्या मतभेद है। बने रहें हरियाणा दर्पण न्यूज के साथ। जय हिंद, जय भारत।